के नइ बाँचे हसदेव नदी हा, जंगल मा खुल जही खदान, दर्री बांगो बांध सुखाही, पानी खोजत रही किसान। इही बांध हा सुन लो संगी, के इही बांध हा सुन लो संगी, जांजगीर के हे आधार, जंगल झाड़ी रक्षा करबो, तभे बाँचही खेती खार। हाथी भलुआ घर घर आही, के हाथी भलुआ घर घर आही, हमर जीव के होही काल। व्यापारी मन नोट कमाही, इमन होही मालामाल। इमन बनाही महल अटारी, के इमन बनाही महल अटारी, होबो हम सब बिन घर द्वार। जंगल झाड़ी रक्षा करबो, तभे बाँचही खेती खार। अब बेरा आगे जागे के, अब बेरा आगे जागे के, माटी मांगत हे बलिदान। माटी के रक्षा बर संगी, आगू आवा तुमन जवान। खांधा जोर लव अब सांकर के, खांधा जोर लव अब सांकर के, भेदभाव सब ला टार। जंगल झाड़ी रक्षा करबो, तभे बाँचही खेती खार। चलो सबो हसदेव बचाबो, के चलो सबो हसदेव बचाबो, इही हमर हे पालनहार। जंगल झाड़ी रक्षा करबो, तभे बाँचही खेती खार। चलो सबो हसदेव बचाबो, चलो सबो हसदेव बचाबो। धन्यवाद, धन्यवाद। तोषण कुमार चुरेंद्र। तोषण? हाँ। एकर बाद तैयार रही हीरालाल गुरुजी समय। हरिओम। बोली छत्तीसगढ़ महतारी की जय। तोषण आरुग हे गा, हवँव मैं मतिमंद, पढ़े लिखे जादा नहीं, कइसे गढ़िहँव छंद भैया, कइसे गढ़िहँव छंद। अभी मैं ह ज्यादा दिन नहीं होथे जुड़े, अभी पहले जुड़े रहे हँव तो बीच बात में छूट गए हँव, लेकिन अभी गुरुदेव के आशीर्वाद से फिर जुड़े के मौका मिलिस। अउ एक समय रहिस, बता देना चाहत हूँ कि हमर डौंडीलोहारा में गुरुदेव जी के आगमन हो रहिस, तो ओकर से मुलाकात नहीं हो पाइस। इससे मोर खास मकसद ये रहिस कि आप सबो से भेंट वार्ता हो जाए, मुलाकात हो जाए, इसलिए। अउ छंद में तो गीत कविता मैं लिखे नहीं हँव ज्यादा, तो मैं अपन स्वतंत्र रचना रखे के प्रयास करत हूँ। मोर छत्तीसगढ़ के माटी, तोला माथ नवाँव बंदन। मोर छत्तीसगढ़ के माटी, तोला माथ लगावँव चंदन। माथ लगावँव चंदन तोला, माथ नवावँव चंदन। माथ नवावँव चंदन तोला, माथ लगावँव चंदन। मोर छत्तीसगढ़ के माटी, तोला माथ लगावँव चंदन। मोर छत्तीसगढ़ के माटी, तोला माथ लगावँव चंदन। तोरे कोरा म जनम धरेंव, तोरे कोरा म बाढ़ेंव। सूरज म करँव आरती, डंडा सरन पखारँव। फूलपतिया आय पौरी पर के, फूलपतिया धर पौरी पर के, तोला करथँव बंदन। मोर छत्तीसगढ़ के माटी, तोला माथ लगावँव चंदन। मोर छत्तीसगढ़ के माटी, तोला माथ लगावँव चंदन। सादर जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।